भोले बाबा ला प्रणाम, गिरजा मैया ला प्रणाम, भोले बाबा ला प्रणाम, गिरजा मैया ला प्रणाम। डमरू वाले ला प्रणाम, जगदम्बा ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, जय जगदम्बा ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, जय जगदम्बा ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, बोलिए शंकर भगवान की जय। और भैया मन के संकेत हे कि अगले पार्टी ला मंच देना हे। बोलिए शंकर भगवान की जय। हेलो। एक बार जोरदार ताली से स्वागत हो जाए, जोरदार ताली बजाओ। काबर आज लोक कला महोत्सव हमर बोरिया कला में अतेक सुंदर, जेमे नाना प्रकार के आज अभी बहुत ही सुंदर आप मन अपन पंडवानी सुने हो। बगदई माता के नाम से 50 रुपए के सम्मान राशि आहे, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। अभी आप मन सुने हो पंडवानी, ये पंडवानी राम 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 मोहन। आज हमर ये जो पंडवानी हे, अब सुने ला नहीं मिले, ये विलुप्त होवत हे, लेकिन हमर बोरिया कला के आयोजक समिति मन, हमर युवा साथी मन सोचिस कि हर साल तो झांकी प्रतियोगिता कराथन, लेकिन ए साल लोक कला महोत्सव हो जाए, जेमे भरथरी, पंडवानी, पंथी, कर्मा, ददरिया, सब कुछ सुने ला मिलही। ये आप मंच के माध्यम से भी पंडवानी ला सुनेव, महाभारत के कथा ला सुनेव। महाभारत एक नारी ला सताए जाथे, नारी ला अगर जे सताही, ओकर कोई भला नहीं है। कहिथे ना कि नारी नारी मत कहो, नारी नर की खान। अरे नारी नारी मत कहो, नारी नर की खान, नारी ने ही जन्म दिया राम कृष्ण बलराम। अरे रानी के कारण, अरे नारी के कारण रावण मर गे, अउ बहिनी के कारण कंस, द्रौपदी के कारण कौरव मर गे, तीनों के नहीं है वंश। महाभारत के कथा में हमला सुने ला मिलथे, जाने ला मिलथे कि आज नारी ला मत सताओ, नारी है तो संसार है, नारी है तो संसार है। अगर बहू चाही तो बेटी ला भी बचाना जरूरी है। एकरे सेती बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ, ये अभियान हमर सरकार चलात रहिस हे। आज हमर बेटी मन हे तो आज ये संसार हे। तो आप बहुत ही बढ़िया अभी पंडवानी आप मन सुने हो और हमर आयोजक समिति की ओर से जो स्नेह और सम्मान की राशि आए हे, रानी साहू की ओर से 20 रुपए, रवि एवं वीरेंद्र यादव की ओर से 20 रुपए, शत्रुघ्न लांड्री हाउसिंग बोर्ड बोरिया कला वाले की ओर से 20 रुपए और विराट एवं काव्या की ओर से भी 20 रुपए की स्नेह राशि आए। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। और साथ ही पंडवानी वाले हमर दीदी के विदाई के लिए हम सादर आमंत्रित करथन अनीता वर्मा और चंद्र कुमार यादव, आप भी आएंगे। हेमंत साहू जी फैंसी वाले, आप भी आएं। साथ ही अनीता वर्मा, आप भी आएं। हमारे दीदी पंडवानी वाले को जो भी हमारे ग्राम से जो स्नेह और सम्मान की राशि आए हैं, उसे ससम्मान सादर समर्पित करेंगे। और इसके पश्चात तैयार रहें तुलसी के बीरवा सुआ मंडली, ग्राम लाफिन कला, जिला महासमुंद। तैयार रहें तुलसी के बीरवा सुआ मंडली, ग्राम लाफिन कला, जिला महासमुंद। थोड़ा से निवेदन चाहबो कि ये मेर जो हे थोड़ा सा जगह बना दो भैया, काबर मंडली के बिदाई भी होना हे अउ ओती हमर बहिनी मन के अगुवाई भी होना हे। थोड़ा से आवत जावत कम से कम जगह बना देहू तो बहुत ही कृपा होही आप मन के। काबर कार्यक्रम तो आप मन के, व्यवस्था आप मन ला ही अउ हमन ला ही बना के चलना हे। हम व्यवस्था बना के चलबो तो निश्चित रूप से ही कलाकार मन ला भी आनंद आही। तो एक बार जोरदार ताली बजा हमर दीदी के सम्मान होथे, विदाई के सम्मान। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की। तो अभी आप मन बहुत ही सुंदर पंडवानी गीत सुने और हमला तो अइसे लगत हे कि ये पंडवानी वाले मन ला अभी विदा नहीं करतेन, अउ कुछ एक आध चौपाई अउ सुने रहतेन, अइसे हमर मन होत रहिस हे। लेकिन जी तो नहीं चाहता कि हम आपको छोड़ दें, पर ये भी नहीं हो सकता कि मंच की मर्यादा छोड़ दें। महाभारत की कथा सुनाए, महाभारत की कथा सुनाए, इसकी महत्व भारी है। करते हैं सप्रेम विदाई, अब विदाई की पारी है, अब विदाई की पारी है। बहुत ही अच्छा मंडली, महाभारत की कथा आप सब सुने हैं। तो लीजिए दीदी, हम आपको इस मंच से हम सादर विदाई देते हैं। बहुत ही सुंदर कलाकार, आज हमारे छत्तीसगढ़ में कलाकार इतने अच्छे अच्छे कलाकार हैं, जिनके गाथा जो विलुप्त हो रहे हैं, उन्हीं को हम इस मंच के माध्यम से बुलाने जा रहे हैं। तो लीजिए, न धन अमर रहता है, न धनवान अमर रहता है, न रूप अमर रहता है, न श्रृंगार अमर रहता है। जो भी आया है इस दुनिया में, उसे जाना तो है, मगर कला के साथ कलाकार अमर रहता है, कलाकार अमर रहता है। जोरदार तालियों के गड़गड़ाहट के साथ अभिनंदन करें। और लीजिए, हमारे दर्शक श्रोता समाज, सभी युवा साथियों से निवेदन है, कृपया रास्ता छोड़ेंगे। अब हम आपके समक्ष इस मंच में सादर आमंत्रित करने जा रहे हैं तुलसी के बिरवा सुआ मंडली, ग्राम लाफिन कला, जिला महासमुंद। आइए संत, आप सभी का हमारी इस बोरिया कला में आप सभी का स्वागत है, नमन है, अभिनंदन है। तुलसी के बिरवा सुआ मंडली, ग्राम लाफिन कला, जिला महासमुंद। एक बार जोरदार तालियों की गड़गड़ाहट से अभिनंदन करें। सुआ मंडली सस्नेह सस्नेह हमारे मंच की ओर पदार्पण कर रहे हैं। बहुत ही सुंदर। देखो, हमारे छत्तीसगढ़ की संस्कृति, हमारे छत्तीसगढ़ के रीति रिवाज को लेकर आज हमारी सुआ मंडली, तुलसी की बिरवा सुआ मंडली, ग्राम लाफिन कला, जिला महासमुंद, छत्तीसगढ़ के रीति रिवाज परंपरा ला लेके आज हमर बीच में हमर बहिनी जेन सुआ के गीत गाही, कुमारी रूमा साहू और साथी मन से निवेदन है, कृपया आसन ग्रहण करें, विराजिए। 1 मिनट, आप मन से 2 मिनट के समय चाहबो, एक बार लाइन बंद होही, काबर कि जनरेटर में चलत हे, लाइन आ चुके हे, तो आप अपन अपन स्थान में बैठे रहो। मात्र 2 मिनट के समय भैया मन, आप मन साज सज्जा के तैयारी रखो, 2 मिनट के समय विशेष रूप से। कौन भैया?